नमस्ते सर। फेर आ गेस रे। आज काकर पाकिट मारे हस? पाकिट नइ मारे हंव हुजूर, आज एक झन टूरी ला आँखी मारे हंव। आँखी मारे के कोनो दफा नइ लगे। चल दफा हो इहाँ ले। भैरा हो गेस का बे? का कहेंव नइ सुनेस? हिंदुस्तान के कानून में आँखी मारे के कोनो सजा नइ होय बेटा। जा, मन मारे आँखी मार। मैं चले जाहूँ मोर बाप, मोर आखिरी इच्छा ला तो पूरा कर दे। का? मोला 5 मिनट बर अंदर कर दे हुजूर। अबे सारे नानजात, खवराहा कुकुर के खस्सू, अतका दिन ले अंदर रहे त तोर शौक नइ बुताइस रे। दुनिया हा बाहिर निकले बर फड़फड़ाथे, अउ ते भीतरी खुसरे बर बुकबुकावत हस। हाँ। काबर? मैं हवालत में फांसी हरूं। हाँ। का कहेस? फांसी? ओ थाना में? हाँ। मरना हे का रे सारे घिंदो? हाँ, मरे बर तो आए हंव। मरना हे त बाहिर जाके मर न मोर बाप, इहाँ मर के मोला काबर मारत हस? बुलाकी? बुलाकी ला बुलाए ले कुछु नइ होय हुजूर, मैं फांसी लगाहूँ मतलब लगाहूँ। उहू थाना में? हाँ, थाना में। हाँ। बाहिर मरहूँ तब मोला कोनो कुकुर नइ सूंघही, अउ पुलिस कस्टडी म प्राण त्यागहूँ त मोर कतेक भयंकर पब्लिसिटी होही। थोड़ी सोचव तो महाराज, अखबार म मोर फोटो छपही, प्रेस वाला मन मोर इंटरव्यू लिही। अबे पीपर के परेत, काठी के कठवा, ते मर जबे त का इंटरव्यू देबे रे? झन मर बेटा घोंडुल, झन मर। ये जिनगी अनमोल हे रे। तोर बर होही, मोर बर तो हम जी के क्या करेंगे, जब दिल ही टूट गया है। कोन सारे ह टोरे तोर दिल ला? मोला बता, अभी 151 में अंदर करत हंव। ते ओला का अंदर करबे हवलदार साहेब, वो तो मोर टूटा दिल के भीतरी मा खुसरे बइठे। अरे खुसरे हे त चेचकार के निकाल। कइसे निकालों, कइसे निकालों पिताश्री? हम जी के क्या करेंगे? घोंडुल, बेटा घोंडुल, रांड़ी रोना झन रो रे। का हे तेला बने फोर के बता। बतावत हंव, मोर मया के पीरा ला जउन कीरा चाबे हे, वो कीरा नो हे, कीरी हे। कीरी? मोर मतलब टूरी हे। कइसे हे? एकदम सुपर फाइन, टॉप क्लास, A1 condition. उही टूरी त नो हे जेला ते आँखी मारे रेहेस? उहीच हे, उहीच हे। बाबा, बाबा, कइसे जान डरे हो अंतर्यामी? कइसे जान डरे? बेटा घोंडुल। हुजूर। मोर नाव हे हवलदार हरिराम उर्फ चेंदुआ। वाह, वाह। वइसे पुलिस वाला मन खानदानी खच्चर होथे। वो तो दिखत हे। हाँ, फेर मोर बात निराला हे। हाँ, ते आँखी मारे तहाँ ले वो का करिस? मुच ले हाँस दिस। अच्छा, हाँस घलो दिस। फेर? तहाँ ले महूँ हाँस देंव। फेर? फेर दोनों कोई हाँस देन। अच्छा, अब हाँसी ठट्ठा बहुत होगे। आगू का होइस? आगू? आगू वो मटक के रेंगिस। कहाँ ले? महूँ मटक के रेंगेंव। फेर? फेर इही मटका मटकी म मोर प्यार के मटकी फूट गे हवलदार दादा। बीच बजार में उतार के चप्पल मोला हम जी के क्या करेंगे? घोंडुल, धीर म खीर हे बेटा। एके घांव चप्पल खा के हिम्मत झन हार। प्रभु को पुकार, वो ही तेरी नैया लगाएंगे पार। मोर कोन हे खेवनहार ददा? मैं, हवलदार हरिराम उर्फ केंदुआ। वाह, वाह, महीना भर अगोर ले बेटा, फेर अइसे मंतर बना के तोला देहूं। अरे टूरी ते टूरी, ओकर ददा घलो मोहा जाही। धन्य हो गुरुदेव, धन्य हो गुरुदेव। मैं घोंडुल घोलन घोलन के तोर पांव परत हों ददा। उठ जा शिष्य। गुरुदेव। बोल बेटा। तुमन मोर कान फूंके रेहो तेकर गुरु दक्षिणा ददा। बुलाकी। Yes sir. आज पहली बार पुण्य के कमाई करे हों बेटा, जा मिठाई लेके आ। अरे, ये तो मोरे पर्स ए रे, सारे पाकिट मार। साहब, मिठाई। चुप बे।